दिन रात के गांव के दू चार गो छोकरा के धर के ड्रामा जे स्टार्ट कैले हन आ नौटंकी वीडियो बनावे चले हन। अरे शूटिंग के क्या बारा बात है, वीडियो तो हम लोग बनाते हैं, कोई आदमी हम लोग सपोर्ट नहीं के करी। इतना दिन से तो हमन के वीडियो बनावे थी, आज ले हमन के तो आगे नहीं बढ़ने देखा। अब वीडियो के चक्कर में घर से बेघर हो गए, ठीक है भैया हमारे वीडियो बनावे के चक्कर में घर से अलग कर रखा है, वीडियो से बनावे बाबू खड़ा हो आ गेलो। अब वही जानो का एकदम भले आदमी लेखा कह दे छै, घर में लगे कोनो जरूरी नहीं खे। तो बेटी से भेंट करे ले अरे सोना लेके भाई हमको ये ठीक से ज्यादा ऐसे कि कुछ चाहिए मार के कह रहा ये ने भागल। और बहुत जमाना आ गइल बा, रिश्ता नाता है कोई वैल्यू नहीं है, ये ना छोड़ दियो लका। बाबूजी अरे बाबूजी आ जाई हम न त आज उहे समझी हम। दिन रात के गांव के दू चार गो छोकरा के धर के ड्रामा जे स्टार्ट कैले हन आ नौटंकी वीडियो बनावे चले हन। गांव में जेकरा ने हंसे के तोनो हंसैत बा कि नाच पार्टी बेटवा खोलले हव, जेकरा घर में खाए के सुध से नहीं खे तोनो कहई बा कि लौंडा के नाच खोलले हव। हैं आई हम दिन रात के ड्रामा पढ़ले, दुकान बंद करके समोसा लिट्टी के आ वीडियो बनावे चले हन। ठीक बात न खैनी आज उहे समझियन। ई गांव इतना भले आदमी बा कि कलाकार के इज्जत करे वाला बा। ई गांव का दारू छुआवे वाला, जुआ खेले वाला के, गलत काम करे वाला के आगे बढ़ावे वाला, ई गांव कलाकार के इज्जत करे वाला नहीं थे। बाकी रे बबुआ के कितना बेर समझाइनी बबुआ अपन काम पर ध्यान द, बाकी दुकान बंद कर करके आई वीडियो बनावे चले हन। गांव के जौना के खुद से अपना चले के सहूर नहीं खे तनो दांत चिरैत बा कि बेटा ही नीमन काम करे, बेटा ही नीमन काम करे, बाकी इनका समझदारी नहीं खे। आज घर में नहीं टपिहन। लड़का सब स्कूल में पढ़े जाइत बा तो लड़का सब हंसैत बा कि एकर बाप वीडियो बनावल, एकर बाप नौटंकी करल, ड्रामा करल, साड़ी पहन के नाचल। ई गांव इतना भले आदमी लोग कैठ बा कि तोरा के लाइक सब्सक्राइब बा फॉलो कर दीबो, तोरा के आगे बढ़ा दीबो। ये गांव कौना के देख सहल कि तोरा के देख सही हव। आज के बाद चाहे तो घर में रहियन आ चाहे घर छोड़ के जइहन। आजा साजू। ए पिंटू इतना दिन से तो हमन के वीडियो बनावे थी, आज ले हमन के तो आगे नहीं बढ़ने देखा। आ जेकरा जोड़े बनैनी बीच में तो दू चार गो धोखा दे दिलन आई। अब जेकरा पर आस कैले ही जौना में अब देखल लोग वो लोग का करैत बा, जौना में हमन के पार्टनर में मुन्ना रहा, जैसे राज भाई हो गए, मुन्ना भाई हो गए, इहे लोग पर आस बा। आ इहो लोग अब धोखा दी तो हमन के तो फेंका जाए। आ देखते बड़ा जमाना लोग छूट कैले बा। अरे भाई कहाँ से वीडियो हुआ चला, लोग देखेला कोशिश करता गाड़ी गरज हम इतना अच्छा वीडियो बनाई करे, कहाँ से चला। अब ये माई बहन करते तो लोगन वीडियो देखी तो हमन से पिंटू माई बहन होई, हमन के इज्जतदार बन, इज्जत वाला बनाएम, गलत थोड़े बनाएम हो। अरे हम तू न समझाई थी, बाकी है समाज हम के गाँव सपोर्ट कहाँ करता कि दू तीन गो अच्छा लड़का बा गाँव में सीखल जाए तो हम के गाँव के नाम रोशन है, बाकी समझे वाला तो समझाई नहीं बा। सबके सोच के बात है। अब का करबो, जा तू हो घर हम जाई थी खाओ के आवल जाओ तो वीडियो बनी, फिर का करबो लोग के थूके बा। उहे बात बाकी एगो बात कहती भाई, प्रयास कर, भगवान हइले हथी। हंसे वाला तो बहुत कुछ हंसल, हंसे वाला हंसतई हमें का बा, कोनो लवंडा कहतो कोनो छटा कहतो ऊपर मत ध्यान दे। चलो अपना काम पर सबर के फल मीठा हो खलै, लोग के हंसे दा। जा तू ठीक बा खा के चल शीतलपुर। आज तुम करे के हम ही बतावे छी कि आज तक घरे में रहियन आ चाहे तो वीडियोवे बनैहन, दोसर काम नहीं करिहन। सब साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो सब कोई साथ छोड़ देला। बाबू खड़ा हो आ गेलो। अब वही जानो का एकदम भले आदमी लेखा कह दे छै, घर में लगे कोनो जरूरी नहीं खे। तोरा चलते जे गांव में जगहसाई हो रहल बा हम समझ रहल हई, पूरा परिवार समझ रहल बा। तीन चार गो गांव के लौड़ा छौड़ा के लेके वीडियो बनावे चल रहल बा, सबके बाप आके हमरा भी शिकायत कर रहल बा। का बोलो बाबू, काहे की शिकायत बा कि तोर बेटा हमर बेटा के बिगाड़ देले बा, वीडियो बनावे चले छबो। हैं कौन ने आल लखो
वीर के बाबू आयल ह लड़का हमर गाड़ी छोड़ छोड़ के वीडियो बनावे जाइत बा। पिंटू के बाबू आयल ह लड़का हमर कमाए नहीं जाई। हालर के भाई आयल रख कि बुढ़ारी में भाई के हमर का करबै चलै छथुन। तोर शिकायत हमरा सुने ला पड़े बा। राज के फोन आयल ह शीतलपुर से लड़का के मोबाइल पर सुने ला मिल ह। बाबू लोग के काम है कहे के, तू बात बुझैत नहीं थ। लोग के काम है कहे के, तोरा जब कह दिल वो लोग लड़का हवा नचनिया बजनिया के काम करे तो तू मान गल, खिसिया गल। अच्छा तू नहीं बुझबो हमर बात, हमर दुख, हमर दर्द तक के बुझी। ठीक बा तोरा जे बुझाए से करो। कहत बड़ा नु गाँव के तो काम है, हर गाँव में 2-4 गो नीमन आदमी है तो 2-4 गो 10 गो खराब आदमी है। बाबू बात समझ, हम 2-4 गो लड़का के लेके जो वीडियो बना रहल बनी, आज हमनी के आगे बढ़म तो गांव के नाम रोशन हुई, बिहार के नाम रोशन हुई, देश के नाम रोशन हुई। मगर ये गांव के आदमी समझे तब न बाबू। आई देश के बात करे बड़ा, देश के कभी आई गांव के तरक्की होए वाला है। देश के किसान मर रहल बा खेत में, समझा हमर बात। लड़की मर रहल बा रेप में, आ बेरोजगार मर रहल बा देश में। अनपढ़ जाहिल गंवार आदमी भेष बदल के नेता बन के राज कर रहल बा देश में। हमरा तोरा नियर खाता कमाता के कोनो वैल्यू नहीं बेटा, समझावे कि वो समझ जा। उजरका करियावा खाकी के चुसला से जे बच गल उहे आदमी भइल, तो हम तू कौना गिनती में बा। अरे उजरका के मतलब बाबू डॉक्टर हो गल बा, करियावा के मतलब वकील भल बा, खाकी के मतलब तो सिपाही हुए गल बा। बाकी तू बात बुझैत नहीं, तू हमरा के उपदेश देत बारन तो द ठीक बा। बाकी रे घर में आला के जरूरी नहीं हो, वीडियो बनाओ जा। दुकान बंद कर कर के तू आई जे बाल बच्चा के शादी करे के उम्र भलवा वीडियो बनावे चलत बड़ा। तू बड़ा वीडियो बनावे चलत, कय गो सपोर्ट करत हो, कय गो लाइक करत हो तोरा। आज तू फैसला करो कि वीडियो बनाबो कि घर में रहबो। तबे तोरा घर में आवे ला हवा, तो घर से बाहर रह जा, वीडियो बनाबो। आज जब तू तय कर लेले बड़ा कि हम वीडियो बनावे छी तो घर में नहीं रहम, तो ठीक बा। हम देखे छी कोनो दोसर दुआरी, हम वीडियो बनाबे करम। आगे बढ़ी या चाहे मत बढ़ी, आ बढ़म काहे नहीं, मेहनत करम तो आगे बढ़बे करम। बाकी ये बात मत बोला बाबू, ई गांव में जे निमन काम कर रहल बा ओकर कोनो गुजारा नहीं थे। जे खराब काम कर रहल बा बाबू, आज दारू से 2 रुपया कमाला, जुआ से रुपया 2 कमाला, दूसरा के जमीन बेच के अलाली दलाली से 2 रुपया कमालन, तो समाज में बड़ा इज्जत हो जाए। मगर हम कलाकारी से 2 रुपया कमाए चाहे थी तो तोरो दुख लगे हो, आ गाँव के दुख लगे हो। तो ठीक बा बाबू, हम जाए थे कहीं अपन गुजारा कर ले हम। मगर एक दिन आगे बढ़ के तोरा के देखेबे करम। शाम तो 9 बज गल। 9 बज गए। हाँ देखिए नया गाँव से मुन्ना राय लोग आगे का वीडियो शूट करेला। अच्छा, चल आइए गए लोग अपने मंदिरिया पर शूट करवा दो। उन्होंने पूछा अरे शूटिंग के क्या बारा बात करें, वीडियो तो हम लोग बनाते हैं, कोई आदमी हम लोग सपोर्ट नहीं के करी। इतना अच्छा कंटेंट देनी, साफ सुथरा कंटेंट देनी, सपोर्ट ही कोई मतलब सपोर्ट हम लोग नहीं करे। कीमत हार गए और वीडियो बनावे हाथ ना वो हिम्मत छोड़ के तो हमें देखा नहीं, गाड़ी ले किस्ती गाड़ी लेंगे ठीक बा। हाँ गाड़ी खड़ा करके वीडियो बनाइला हम। हाँ, अब वीडियो के चक्कर में घर से बेघर हो गई ठीक बा। भैया हमारे वीडियो बनावे के चक्कर में घर से अलग कर रखा हमें, जो वीडियो से बनाई ये तो बात पता बा। वीडियो के चक्कर में घर से अलग हो गई। गाड़ी वही तो गाड़ी किस्ती दे रही हमारा, पैसे से वीडियो बनावे थे, गाड़ी खड़ा करके वीडियो बनावे थे। लेकिन लोग जो कहे बन कहे वाला कहे नहीं, कुछ ना कहीं सोचल ठीक बा। हमने के कैसा एक दिन कामयाबी हो, सक्सेसफुल हो, आगे काम कराई रहो, कोई दिक्कत नहीं है ठीक है। काम देखो कि वीडियो के चलते काम भी दे रहे हॉस्पिटल में, तुम बात काम कराई टीवी सीडी बनावित रहनी शीतलपुर में। लॉन्ग चला वीडियो के चक्कर में सब काम छोड़ दिले और वीडियो पर भी गए। अरे होखल है, मेहनत करो, मेहनत के पाव ले ठीक बा। लोग गाँव में बहुत तरह का हंसी आदमी ठीक बा। हमरे के लोग हंसल गाड़ी बंद के कहीं से करेगा, हमसे करेगा, दुकानों बंद होगा वीडियो के चक्कर में। समझ में सब होई धीरे धीरे सब होगा। लोग भी हंसे वाले हंसे थे। चलो नया गाँव से लोग आइए भाई, चलो वीडियो शूट करवा ठीक है। हो मुन्ना भाई, 12 तू दास नजर आवत, 12 स्लो चलत, 12 तू कबे से देखे तू परेशानी बा का हो? का कहियो अभी
आज तोहर बाबू हमारा घरे आके शिकायत कल पिंटू के बाबू आयल लखी ना भालर चाचा घर से शिकायत पहुँचल हमनी के नीमन काम कर रहा है वीडियो बना के आगे बढ़े के कोशिश कर रहा है तो गाँव से बबंडर उठ रहा बा लौंडा नाच कर रहा बड़ा गरफैया के नाच कर रहा हवा बेटा। आज तू वीर दारू बेचता न तोरा भी 500 गोड़ा पिए जुआ खेलता न 1000 आदमी पहुँचे जुआ खेले सूद पर रुपया दू के दे के 50 तसीलता न तो तोरा भी 50 गोड़ा है दूसरा के दलाली जमीन में कमाता न तो ढेर तोर इज्जत रही। बाकी आज मेहनत करके पैसा कमाइत बार तो हमनी के कोनो इज्जत नहीं है कमाए के कोशिश कर रहा बड़ा तो कोनो इज्जत नहीं है। आज सोचित बड़ा कि हमनी के वीडियो बना के गांव समाज के नाम रोशन करी तो गांव में कोनो इज्जत नहीं है। एगो निर्णय ला आज तो हमनी के नया गांव से चल के शीतलपुर दी आए वीडियो बनावे रात भर जाके हमनी के मेहनत करी गांव से कोई सपोर्ट नहीं है जवाब से कोई सपोर्ट नहीं है यहाँ तक लेकिन बदनामी मिल रहा बा तो आज निर्णय ले लेवल जाओ कि वीडियो बनी कि वीडियो छूट जाओ। वीडियो का है छुट्टी हो अरे तो सुनबे कैल है रील बनै छै मोबाइल फूटी तब फूटी लेकिन रील बनावल नहीं छूटी तब फिर तू इतना टेंशन काहे ले ले बार लोग के कहे बनी आओ मुन्ना एगो बात कहियो जोन कहलावा हन ओकरा मातारी के टिंडा फाड़ कहे वाला के कहे दऊ हमी के जोन काम बा करम का भल काहे ना करम कोनो सर बेटवा के गांव में रहला बटे कौन मुखी सर बेटवा हमनी के कह के का कर हमरा जोन मन में आई तो नहीं कर काहे ना चलो बारी ठीक बा चलो वीडियो बनी काहे ना चलो चलो बोलो चा गाँव अपन गजीबा हो साफ गाँव में लोग से कही हो का तू फलवा के बेटा साड़ी पहने लई हो तो छक्का हो गल हो गल बताओ गाँव में आदमी सोचित कि चलो गाँव के लड़का एगो कलाकार हो बढ़त बा तो चलो एकरा के बढ़ावल जाओ अपन गाँव साफ खत्म हो मर्दा कहते अरे कोनो सर बेटवा के फेर में कहले बड़े एगो हो बाटे सोनुआ मंगावा सब स्टेज पे तो नाच रहे तो लोग कह के का करते गावड़ा भाई राज भाई मर्द ये का हो? से बैठल ये घंटा आराम में कर नहीं है यही मुन्ना कल घरे खाना खा आ जा तो मुंह खाने का गलो तो तुम लोग का करे चल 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 से का हेलो आप तमाम भोजपुरी श्रोता लोग के हमार बेरोजगार बिहारी भोजपुरिया कॉमेडी के टीम के तरफ से नमस्कार बा हार्दिक अभिनंदन भी बा। आज हमनी के वो मुकाम पर पहुँचल हैं कि आज गांव समाज से हमनी के गाली मिल रहा बा सुने खातिर। आज सुने में मिल रहा बा कि लौंडा के नाच कर रहा बड़ा साड़ी पहन के ड्रामा कर रहा बड़ा छक्का हो गल बड़ा तो हिजरा हो गल बड़ा। आज हमारा टीम के मनोबल कुछ डाउन हो गल रहे मगर हमारा टीम के कुछ भोजपुरी किरदार लोग आज हमनी के टीम के हौसला दिले बा लोग। हर कोई कुछ न कुछ से दुख से पीड़ित बा फिर भी वीडियो बना रहा बा। ऐसे हम तमाम श्रोता लोग से यह अनुरोध करम कि हमारा इस चैनल के सपोर्ट करी लाइक करी सब्सक्राइब करी और फॉलो करी और हमारा टीम के आगे बढ़ाई। हम सबसे पहले निर्णय ले हम बेरोजगार बिहारी भोजपुरिया कॉमेडी के सबसे बुजुर्ग कलाकार जे आज हमनी के बीच में वीडियो बनावे नए आयल बरन मुंशी जी जे कि आज कुछ जरूरी काम से बाहर हो। ओकरा बाद हमार भालर चाहवन जो अपना पारिवारिक मैटर से बहुत दुख झेल रहा हवन बीमारी से उनकर परिवार पीड़ित बा फिर भी छोड़ के वीडियो बनावे आ रहा हवन। हमरा के लिए हम वैसे ही आज दुख तकलीफ से घिरल हैं पारिवारिक मैटर से घिरल हैं गांव जवार के गाली गुप्ता से घिरल हैं। राज भाई के उहे दशा बा टेम्पू चला रहा हवन मगर फिर भी भाईचारा से अलग कर देवल गलन कि कमा मगर हमनी के कमाए के नहीं हमनी के आगे बढ़े के रास्ता खोज रहा हैं। वीर के उहे दशा बा पिंटू के बाबूजी उहे कहले हवन कि वीडियो बनाव चाहे वीडियो छोड़ा आ जाके कमा। मुन्ना भाई के उहे दशा बा। हमनी के एगो सबसे छोट टीम में लड़का बा चंदन कुमार जेकरा के गांव भर छकवा कहले मगर कलाकार के कोई इज्जत नहीं के भैया कलाकार के कोई जात ना होके हमनी के कलाकारी देखी हमनी के आगे बढ़ाई। आज देखी हमनी के टीम के माध्यम से एगो और भोजपुरी कॉमेडी पेश कर रहा बानी एगो साइड वीडियो पेश कर रहा बानी ओकरा के देखी आ सहानुभूति दी हमनी के आगे बढ़ाई। अब हमनी के जो वीडियो रउआ लोगन के सामने रखे जा रहा बानी जा ओकर नाम बा दहेज के आग। हम अपन पूरा टीम से गुजारिश करे थी कि स्टेज पर आ जाए।
पूरा कलाकार अपन अपन कलाकारी प्रस्तुत करी, आप लोग आशीर्वाद दे। हम यही के साथ हम अपन वाणी समाप्त कर रहा बानी। जब से बबिया के शादी भर भेंटे कैलक घर ही अयलक, चलो हम ही भेंट करई। समझी ना प्रणाम। बोल बड़े भरत की पीछे काहे ले रे घर में बांध के मुंह आगे नहीं जा तीन महीने पहले हमरा से एक समझी ना बबिया से भेंट करे, बबिया से कौन बबिया से हम अपन बेटी से भेंट करे, भेंट करा दी। बेटी से वो बतिया होतई बोल ए बुढ़ाऊ एने बेटी से भेंट उठ मत करो, पहले गाड़ी के रुपया आ गाड़ी के जो पैसा कर रहे तुम दो आ नगद में चाह रहे तुम दो, तब बेटी से भेंट करो आ कहे मैं रास्ता ना करियो ठीक बात है। अरे ई पहले बतला कि बेटी से भेंट करे ले अरे सोना लेके भाई हम करिए ठीक से ज्यादा जैसे कि कुछ कह दे मार के कह रहा ये दम भागल। और बहुत जमाना आ गइल बा, रिश्ता नाते कोई वैल्यूए नहीं थे। ए भाई साहब ऐसे काहे बोलै थे? भगवानी के दोनों आदमी के जोड़ी बनावल बा, बढ़िया गोड़ यहाँ आदमी नहीं के देखै। चल आगे बढ़ सोच बढ़ाओ यार बड़े भाग मैं थोड़ा लगा बोलो अरे 10 लाख रुपया अच्छा आ 4 चक्का गाड़ी हां हां देख बेटा खूब सुंदर लड़की अच्छा। और करिए ठीक है जरा के ओकरे से बियाह करो। छोटे कौन बात हम तो चाहते हैं कि दूसरा प्रचार जगह लागो और पर्दा के घर फाटो हाँ करिए ठीक है जरा के राख बना दो। टाइम मत करो जरा भजा जरा करा खत्म करो और इधर दिखाई दो ठीक है पड़ी बिना दहेज के दुल्हन यही तोरा जलावे जाले। बाबूजी बाबूजी बाबू लगा सलग कौन गंदी काले पानी हमरा के छोड़ दे लकम हमरा के छोड़ दे आपके रुपया दे थऊ है ये ना छोड़ दियो लकम। बाबूजी अरे बाबूजी बाबूजी हमरा के बचा ली बाबूजी हम मर गए नी बाबूजी ओ बाबूजी देखो बात दोनों आदमी हमारे ध्यान सुनती बनी लास्ट में ठिकाना लागल बा खाना से बात करे लगी खाना मैंने करवा दी कोई बात कोई टेंशन नहीं तो और ऊपर बाप होइदा तो कोई खेला खेल लेना बाप क्यों करे बस ऐसा ही करेला बा चलो बुआ सारी को दोनों काम करा दे ठीक बा ए समझी ना भाई पैसे रखी हमार जमीन रखो, जमीन बेच के लिए आई हम, लेकिन हमारे बबिया से भेंट करवा। पैसा है बबिया अरे ऐसा तो लड़की लो तू घर तू दूसरे लड़के के साथ में निकाल गए हमर सुनै लड़का बाबूजी हो बाबूजी नहीं समझी ना भाग गए बबिया छोड़ कर भाग गए। अरे पैसा हमरा विश्वास नहीं कि हमारे बाबू जा और ये तो भेंट करा देबो। हम जानती कि ऐसा हमार बेटी दहेज के कारण जगल जाए तो हम ही राक्षसों के घर में शादी नहीं करती है भगवान नहीं करती चल निकल भाग भाग। ए राज भाई एगो चीज देखला हो ले हई देखो मोबाइल में बेरोजगार बिहारी भोजपुरिया कॉमेडी वायरल हो गइल बा भाई। हां सुना सुना बोले वाला जोरन रहे बोले वाला बढ़ाइत रहे हमन के काम होत बा जरा फटे लो सब पे देखो हमार इहे निहोरा बा भोजपुरिया दर्शक लोग से कि हमार बेरोजगार बिहारी भोजपुरिया टीम के आगे बढ़ाई, लाइक करी, सब्सक्राइब करी, फॉलो करी और शेयर करी। जय छपरा, जय बिहार, जय भोजपुरिया कॉमेडी, जय जवान, जय किसान, जय भारत।